शांताबाई खेमाजी चव्हाण येनुरो आज वर्ष श्राद्धरो कार्यक्रम छ। ओ निमित्त उत्तम महाराज केरवाडीकर आणि विजय महाराज मुखेडकर, ये दुई महाराजरो भजन हेवाळो छ। तो पहिलो भजन उत्तम महाराज केरवाडीकर येनुरो हेवाळो छ। तो चव्हाण परिवारे तर्फे रावसाहेब चव्हाण साहेबेन म विनंती करू छु की उत्तम महाराजरो स्वागत करू हारेन घालताणी। येनुरे नंतर विजय महाराजरो भजन हेवाळो छ। स्वागत हे जायेर बाद महाराज, तमारो कार्यक्रम चालू रेतो। हॅलो। सेवालाल महाराज की जय। चार वेद छो शास्त्र 18 पुराण निर्माई भगवंता, तारो नाम पेले ओळीन छ। तार नाम ले साई हमार गाडी चालेनी। कूं चाले? हया उठ हातेर गाडी महासागरेर माई डगमगारी छ। वा वा। करतानी तार नामेर कर, तार नामेर। क्षणक्षणी हाती करावा विचार। वा। पार भवसिंधु। तरण जाय सारू भगवानेरो नाम, भगवानेरो जा। दुसरे चरणे केवलाचा नाशिवंत देह जाणारा सकळ. हा। ऐसा खातो काळ, काळे तीज। सावधान। संत संगे धरावे आवडी, करावे तातडी परमात्माची. और सारू? काही करू लागायचं? गुता मत रे मनी हो माया जाळे. गुता मत रे मनी हो माया जाळे. लागो मनेन। काय का? नको नको म्हणा गुंतू मायाजाळी। काळाला घरी येऊ लागो। एक बार जर काळ आवगो। वा। हा, बनी। काळ ले जाय सही रेनी। कसे छोड येतो ना। आज मार माता माऊली 1 वर्ष दन हेगो। वा, वा। कधी तर करोच काही। तर काही नाही। वर उडी जर पडी तर ऊ ले जाय सही रेवाळो दा। पण वो जागे रे। कोण छडायेनी कोई रे बाप याडी। कोण छडायेनी कोई रे बाप याडी। कोण छडायेनी भाई भेनेरी जोडी। कोण छडायेनी भाई भेनेरी जोडी। हरिभजन सम्राट शिवाजी माणिक चव्हाण। ओरे समिती 21 रुपया पारितोषिक, धन्यवाद। ओ दिन एखाद्या ती श्री सेवालाल महाराजांनी खाते करी सद्गुरु सद्गुरुनाथ भगवान की जय। नको नको म्हणा गुंतू मायाजाळी, काळ आला जवळी ग्रासावया। कोण छडाय? काळाच्या उडी पडेबा जेव्हा, सोडविना तेव्हा माये। कोण छडाय महाराज? ओर सारू केलागो, सोडविना बंधू पाठीची भयीना। शेजेची कायमीना दूर राही छडा। सोडविना राजा देशाचा चौधारी। आणि का सोयरे भले भले। से गोळा हेगे। पण लेजो मत करन कोई के काही। कोणी के? ज्या टाइमेन यम राजा। हा। बाई सत्यवान रा। हा। बाई सावित्रा सत्यवानेन लई जारे सोता मालकेन। ले जाय ना ते। जना केला, हाई मालक महाराज केलागो, म ले जा देवाळा। कोण सारू केलागो? काय केलागो? तुका म्हणे तुला सोडविना कोणी। एका चक्रपाणी वाचूनी। हे भगवान साई कोई साथ बापू। ओर सारू, हा, हा। नटकरन जन्म मळ मेलो छा। हवा। जन्म दुबार बार छेनी। हाव। छेनी, छेनी। एकच बार। हाव। जना ती आपण जन्मेन आमेले छा। हाव। वनाडे ती मरण आपणे पुटे लार छा। हावनी। पण संत केला, कोण दिवस येईल कैसा दैहाचा नाही। काही केतू आयनी, ऊपर विश्वास केतू आयनी। ओर सारू पर भरोसो नाखतो आयनी। वा, वा। जे सारू आपण साधू संत के, मान नारी नरान आहे जलमेर समाळन। करला जत्रा, करला। करताणी बापू आज आपणे नगरी माई पामण हेन आवगे। आवगे। आज एक पामण सवारेर दाड बालू। अन तिसरे दाड जाळू लागच। जाय सही मार्ग छेनी करन भजन केरो छ। काय का? सेती मीठो बोला राजीव पामण होता। सेती आतो बोला राजीव पामण होता। हा। बोलार छोरे गे। माता माऊली चलेगी होटल जायरो एक दाडो कडवो। हवा, हवा। पाचच रेगे। सुकेरो एक। दुकेरो एक। तीनच दन रेगे लार। आज हमार 12 महिना दाडो हेगो, एक वर्ष दन हेगो, चव्हाण परिवार प्रेम दुकेरो। डोंगर। हवा। करतानी आज जागे प्रियाई हमार दूर देशेती भाणजो। वाह। विजय रेवाळो मुखेड। कता अंगार लगाडन तापे लागो, भलती काकड गोस। वत्ती आतानी आवगो। हवा। आपण भी फोन कीदे, आपण भी आवगे। आवगे। ओर सारू। हा। साधु संत के, मान नारी नरा ए जलमे समानन करला। 50,000ती दाड कमी हेगे, सुख दुखेती दन कतरा रेगे लार? ए, तीन रेगे। आता तीन दाड रे रो मारो। आता तीन दाड रे रो मारो। हाई भजन सांभळतानी श्री किसन परसू राठोड। वा, वा। ओर समिती 51 रुपया पारितोषिक, धन्यवाद। और साथोसाथ, हा, शांताबाई खेमाजी चव्हाण यांच्या स्मरणार्थ 101 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। अनिल पांडुरंग राठोड, ओ राठोड भाऊ समिती 51 रुपया पारितोषिक आवच। ओ दिने खातेती श्री सेवालाल महाराज बनवण्याने खातेती ते करी सद्बळगु सद्गुरुनाथ भगवान की। एक आए रो, एक मन जाए रो था। एक आए रो, एक राजा जाए रो था। ओ सर, एक पामणे समान जीवडा छे। कुणसे दाड आपणेन छोड जाय, कुणसे दाड फसा नाके, वो पर आपणेन विश्वास नाकतो नी। हा, भरोसो देतो नी। वो पर आपणेन भरोसो नाकतो नी। हा। आणि अबेर दुखणा तो असे हेगेच की अब मनक्या के की बा हम आबालच रेणापुरेम बोले, हम आबालच लातूरेम बोले। हाव। अब आपे जो काही माटीर गाठ पडी ते, असे काही दुखणा हेगेच। हाव, आणि झटको लटको छेगो छे अब। ओर सारू टाइमेरो बंधन छे। हा, ये जागे पर हमारो हरिभक्त परानी जो है नंद महाराज आवणो आणि कार्यक्रम सुरू करणो। बोल सेवालाल महाराज की।